जय माँ कामाख्या। आज हम आपको माता कामाख्या का वो गुप्त मोहिनी वशीकरण मंत्र बताने जा रहे हैं जो असाधारण शक्तियों से लैस है। इसका उल्लेख पौराणिक कथाओं में भी मिलता है। जब अहिरावण ने प्रभु राम और लक्ष्मण जी को पाताल लोक में बंदी बनाया था, तब इसी माया शक्ति का प्रयोग किया गया था। एक ऐसी शक्ति जो स्वयं भगवान के अवतार को भी प्रभावित कर सकती है, तो साधारण मनुष्य इसके आगे कैसे टिकेगा। हमारे प्राचीनतम सनातन शास्त्रों में कामाख्या वशीकरण शक्ति की महिमा का वर्णन है, लेकिन ध्यान रहे इस मंत्र का प्रभाव इतना घातक होता है कि इसे केवल एक ही विधि से तोड़ा जा सकता है। यदि किसी पर इसका प्रयोग किया गया हो तो उसके मुंह में जली हुई पान का पत्ता, गोएठे की राख और केसर रखकर 5 बार इस मंत्र का उल्टा जाप करने से ही यह वशीकरण बाण कट जाएगा। इसलिए इसका प्रयोग किसी पर बहुत ही सोच समझ कर करे। अब ध्यान से सुने, यह मंत्र इतना प्रभावशाली है कि इस संसार के किसी भी जीव जंतु, व्यक्ति, यहाँ तक कि देव और दानव को भी आपके प्रभाव में ला सकता है। जिस क्षण आप इसका प्रयोग करेंगे, सामने वाला व्यक्ति आपकी हर बात स्वीकार करने लगेगा। इस मंत्र में वह सम्मोहन विद्या है जो असंभव को भी संभव कर देती है। यह मंत्र नवरात्रि के शुभ दिनों में सिद्ध होता है, जो पहले से ही सिद्ध किया जा चुका है। आपको बस रात्रि के समय अपने सर के ऊपर चलाकर छोड़ देना है। याद रहे, मंत्र का स्वर इतना धीमा हो कि किसी दूसरे के कानों तक ना पहुंचे, अन्यथा उसे भी लाभ मिल जाएगा। इस क्रम को लगातार 14 दिनों तक करें। 14 दिन के बाद आपके भीतर वह शक्ति जागृत होगी कि आप किसी का बाल अपने हाथों में लेकर सिर्फ 5 बार मंत्र पाठ करके फूंक मारेंगे तो वह व्यक्ति पूरी तरह से आपके चंगुल में होगा। वह इंसान वही करेगा जो आप चाहेंगे। कृपया इसका गलत प्रयोग ना करें, विशेषकर किसी महिला पर ना चलाएं। इसकी शक्ति का प्रयोग केवल समाज का कल्याण हेतु और अपनी उन्नति के लिए करें। जिन लोगों ने आपका जीवन बर्बाद किया है, नुकसान किया है, अब वही आपके जीवन को सुधारेंगे। इस गुप्त विद्या को स्वयं करें और स्वयं ही लाभ उठाए। भक्तों, यदि आप किसी असहाय की मदद करना चाहते हैं तो उन्हें यह वीडियो दिखाएं, कमेंट में अपनी परेशानी बताएं और जय माँ कामाख्या अवश्य लिखें। माँ कामाख्या आपकी मनोकामना अवश्य पूर्ण करेंगी। तो चलिए इस मंत्र का श्रवण कर लेते हैं। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्। ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्।
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी मुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी आमुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देवी यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुखं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्
ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट् ॐ क्रीं क्रीं कामाक्षे देव्यामुकं मे वशं कुरु ह्रीं नमो ॐ फट्